और भेनो, साधु संत, विचारवंत, बुद्धिवंत, अनेक अनेक ठिकाणेती, जिल्हा तालुकाती ये ठिकाणी प्रिया उपस्थित विचाराचा घेवाण देवाण। वा वा। ज्यादा हुआ तो देना और कम हुआ तो लेना। जिसका जिधर उठ गए है नाता, वो उधर की मारता है बाता। वा रे वा। जितनी बुद्धि उतना ज्ञान बतलाए और शिल्लक क्या से लाए। कार्यक्रमेर रूपरेषा। वा वा। आपलेर माई खायेवाळ, पियेवाळ, बोलेवाळ, चालेवाळ, मातेश्वरी, जेणेकरून सौभाग्यवती कलुबाई पांडुरंग चव्हाण हा माता माऊली आपले माईती चलगी। आणि ऊ कत चलेगी हाई कोनी केतु आवो। वा, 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 वा। अतरा केतु आया, पाच तत्वेर माई मिलीन वेगी। आव। आणि जतेती आई वत चलेगी। चलेगी, चलेगी। ओरे सारू ये ठिकाणी पर या भक्तगण हमार अब बोले जको गोपीनाथ महाराज बोर्डेकर, वसेच प्रकारती गणेश महाराज, जेणेकरून उत्तम महाराज केरवाडी, नामदेव महाराज, हमेन हमेशा प्रेम देवाळ, ये ठिकाणी आपण उपस्थित छन ओ नगरी माई कार्यक्रम। वा, वा। ह्या जिमणी हाडे बोलता बोलता चल पडे। हा। चुकीर नाम एक माफी उमा शेर कंदी मागतो ह्यो। संत केलागो, यासाठी केला होता अट्टाहास। वा। शेवटचा दिस गोड व्हावा। वा रे वा, वा, वा। आता नितीने पावलो विसावा। खुंटलिया धावा तृष्णेचिया। दूध जलता है पानी जलने के बाद। आदमी की याद आती है मर जाने के बाद। चलो जारे बाद मनक्यार गुण वर्णन होच। हाव महाराज। सजना प्रेम जेवळा तिरियर गरज छ। वा, वा, वा। तो मन आणखी असे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हाव रे। शेर परचोरो राजू महाराज। सेवळ कच महाराज दोन। हा, एक दी भजन आवच। हाव। हा, बोले कोशिश करू छु। वा। शब्देरा शब्द वेजाय तो क्षमा करियो करताणी ना। वा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। अरे वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। हे, हे, वाजा वाजा छ रे आबा, वाजा वाजा छ। हे, हे, वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। हे, वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। टाळ वाजा छ रे भिया, थाळी वाजा छ। ए, टाळ वाजा छ रे बापू, थाळी वाजा छ। ए, वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। सेवा भायारो नंगारा घोर छ। सेवा भायारो नंगारा घोर छ। ए वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। ए सरसी खोळार माई गवा चरच। सरसी खोळार माई गवा चरच। ए वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। ओ हो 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 हो। सेवा भाया शिरोमणी जगद्गुरु पारब्रह्म गोरमाटीरो कुळदेवता। वा रे वा वा। सेवा भाया रे प्रेमी लोक भजन बोले। बोले महाराज। भजन अमलेम जर लायो तो सेवा भाया लायो, सेवा भाया। लायो। आणि वो सेवा भाया नमन करन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। वा वा। जेन गणपती कच। हाव। 33 कोटी देव समती ओ गणपतीन मान मळो। आहा। बुद्धिरो चालक छ, बुद्धिरो भंडार छ। वा भाई वा। ओ दी शब्देर माई ओ गणपतीन बलान आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। वा रे वा। जिला भजन केलागो। आहा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। रंगला रे हरी मारे भजनेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। रंगला रे हरी मारे भजनेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। रंगला रे हरी मारे भजनेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। ना ऋषि मुनी हाक मारे जंगलेमा। मारे भजनेमा। जंगला रे हरी मारे भजनेमा। आज करी रो रे नगरीमा। आज करी रो रे मंडपेमा। राजू हाक मारे आज करीमा। राजू हाक मारे आज करीमा। हाव, हाव, हाव। आणि मकदुल पाशा, वो भाऊ तर्फे 51 रुपये पारितोषिक यावच। भेटीबद्दल धन्यवाद। आगले कार्यक्रम सुरुवात। वा। जय गणपती राया, निरसोनी सकळ माया। मज नव्हे मुळाचा ठाया, कृपा करोनिया। ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली, त्या गणपतीला नमन पहिले। ओन नमन करन आगले कार्यक्रम सुरुवात छ। वा, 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 वा। संत केलागो, ज्याची खावी पोळी न त्याची वाजवावी टाळी। वजायरो महाराज। बाबू, आहा। आपण जेरे सारू ए ठिकाणी पर या उपस्थित छा। हाव महाराज। सारो दन अन्नदान सडा वेगो। वेगो। आणि आपण अन्नदान। हाव। अशा प्रकारती एक भजन बोलताय, आगले क्रम सुरुवात छ। वा, वा। हिला भजन केलागो। आहा। ये नगरीमा वाजा वाजा मावली थारे नामेरो बोला भजन। ये तांडेमा वाजा वाजा मावली थारे नामेरो बोला भजन। तांडेमा वाजा वाजा मावली थारे नामेरो बोला भजन। अंग चलेगी रे लार आवाज। वा भाई वा। असो या विसरो चढागी साज। वा रे, वा रे। अरे मूर्तीरो वेरो पूजन मावली थारे नामेरो बोला भजन। ए नगरीमा वाजा वाजे मावली थारे नामेरो बोला भजन। हाव, अंग चलेगी लार आवाज। वा, वा, असो वा। आविष्यरो चढागी साज। चढागी, तार चढागी। मूर्तीर वेरो पूजन मावली तार नामेरो बोला भजन। हाव। संत केलागो, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। बरोबर। ए ठिकाणी बरी या तार नामेर गजर रो, तार नामेरो गजर। रो। काया चलेगी रे माया चलेगी। तारी वेला मांडवेन फैलागी। वा रे भाई। घडी घडी आवाज आठवण मावली तारे नामेरो बोला भजन। नगरीमा वाजा वाजे मावली तारे नामेरो बोला भजन। काया चलेगी रे माया चलेगी। वा, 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 तार वेल मांडवेन फैलगी। खरोखर। घडी घडी आव आठवण। आहा। गेले ते दिवस दिवस, राहिले ती आठवणी। आठवणी रेगी महाराज। पाच बेटा बेटी परिवार। वा भाई वा। ओ नूरो तुटगो आधार। आहा। कनाई सहोटो फरन मावली तारे नामेरो बोला भजन। नगरीमा वाजा वाजे मावली तारे नामेरो बोला भजन। हाव, पाच बेटा बेटी परिवार। वा, वा। हो नूरो तुटगो आधार। हाव। कनाई सहोटो फरन मावली तार नामेरो बोला भजन। वा रे भाई वा। पाच बेटा आणि एक बेटी। हाव। असे छो बलबाची याडी जन्मेल लाई। लाई, लाई महाराज। शून्य माईती निर्माण वेताळी आई। आहा, विश्व आज घडाई। 13 दन वेगे आपले माई छे, आपले माई। छे। सेवालालेन करू यार दासा। वा भाई वा। याडीन आजी जागा देसा। आहा। पावली पावली रेगी रे आठवण मावली तारे नामेरो बोला भजन। ए तांडे प्रेम वाजा वाजे छे मावली तारे नामेरो बोल भजन। हाव, सेवा भाया शिरोमणी जगद्गुरु पारब्रह्म गोरमाटीरो कुळदेवता। वा, वा। तारे कने एक आत्मा आय छ। हाव। चिरकाल शांती द। वा। पुण्यरूपी मनख्यारो जन्म द, मनख्यारो जन्म। दे दे। संत केलागो मातृभव, पितृभव, अतिथी भव। एनो ती मोटो जगेर माई छेनी केलागो। ये जगेर माई देव छेनी केलागो। वा। गोपीनाथ महाराज बी को बाबो। हाव। याडीन बाप जेन कच। आहा। पुनर वर्णन वेनी, वर्णन। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई। वा भाई वा, भाई वा। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रे। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रा। जन्मो जन्मी लाई उदरे ना। माई भार किदी रक्षण। बोला, बोला, बोला। याडी घर सिरी रे ना दोई सगो छेई कोई। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रा। आओ, याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई। वा भाई वा। पण संत बी केलागो। काई को? आत सोशिले। बाहेर पोशिले। आणि रक्षण केले बाळाचे, रक्षण केले बाळाचे। वर करियर काढो जतन। वा भाई वा। मनक्या जलम मळो छ रतन। वारे, वारे, वारे। शरीरेरो अटाई चरलो सगो छेई कोई। वा भाई, वा भाई। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रा। हाव, और करियर काढो जतन। वा, वा। मनक्या जलम मळो छ रतन। हाव रे, हाव। शरीरेरो अटाई झरलोई। वा भाई। सगो छेई कोई, सगो छेई कोई। फुलामध्ये फुल जाईचे। जगात प्रेम असेल तरी एका आईचे। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। आई विना भिकारी। वा, वा। आयुष्य याडी किदी सार। वा भाई वा। ओर शक्ती रा अंत न पार। वा रे, बोला। ओन दूजो करो र मत कोई, सगो छेई कोई। अरे वा रे। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रा। राजू दास बोल भजन। आहा। तम सांभळेवाळा ज्ञानी सजन। वा भाई वा, भाई वा। ओन दूजो करो रे मत कोई, सगो छेई कोई। वा, वा। याडी बिना दुनिया माई सगो छेई कोई रा। आओ, आओ, आओ। अशा प्रकारती बाबो, वा। वो याडीन बापेर वर्णन वेनी। वेनी, वेनी महाराज। पाच बेटा आणि एक बेटी। हाव। ए छो बाल बच्चे आणि याडी करन के ना। आज पण आयुष्यम छे, आयुष्यम छेनी। डुंगर दडिया बळ जको सेन कळच। हाव रे। आत्मा भुंजाव जको भगवानेन कळच, भगवानेन। कळे। लेन झुर रे भाई रे करणा, मो बीरे बिरणा, लेन मन आये चिकना। लेन झुर रे भाई रे करणा, मो बीरे बिरणा, लेन मन आये चिकना। लेन झुर रे भाई रे करणा, मो बीरे बिरणा, लेन मन आये चिकना। याडी चलेगी रे बाप चलेगो। जना रे मन मारो मायरो भुलागो। म तारी करू रे करुणा। मो बीरे बिरणा, लेन मन आये चिकना। लेन झुर रे भाई रे करणा, मो बीरे बिरणा, लेन मन आये चिकना। सांभळ रे वीरा भाई रो रे नातो। घरात मारो कर्मे रूपरे स्वरूप आबे लगू बोलतो ह्यो। वा रे वा। संत केलागो, नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो काळ सावधान। सावधान रेर गरज छ। वा वा। आपण आतेर लोक छेनी। छेनी, छेनी महाराज। परती परिया हिरा सरीक लोक आये ते। आये ते, आये ते। देश चलावाळ लोक आये ते। वा वा। आणि वो लोक चलेगे भाऊ। चलेगे, चलेगे महाराज। गोपीनाथरावजी मुंडे। हाव। विलासराव देशमुख। वा। बाळासाहेबजी ठाकरे। आहा। वसंतरावजी नाईक। ये चलेगे। अखिल भारतीय कवी प्रेमदास बापू चलेगो। चलेगो, चलेगो महाराज। रामराव बापू चलेगो। हाव। सेहेन जायवाळ, सेहेन जायवाळ। अरे यायचा हाटेन ठालेरी रे छोरिया। आहा। यायचा हाटेन ठालेरी रे छोरिया। यायचा हाटेन ठालेरी रे छोरिया। यायचा हाटेन ठालेरी रे छोरिया। उठी हाटडी पछ काई रे करिया। उठी हाटडी पछ काई रे करिया। उठी दकान पछ काई हो करिया। उठी हाटडी पछ काई रे करिया। उतर जाय पुरा ठालेरी रे खालिया। उतर जाय पुरा ठालेरी हो खालिया। उतर जाय पुरा ठालेरी हो खालिया। उतर जाय पुरा ठालेरी रे खालिया। आओ, आओ, आओ। आणि भजन सामळताणी मारुती कनीराम राठोड, वो हमार भाई तर्फे 21 रुपया पारितोषिक आवच। भेटी बद्दल धन्यवाद। आगले कार्यक्रम सुरुवात। वा। आणि हमार साउंड सिस्टीम, वो हमार प्रमी उनु सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवच। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया सामकी मातार आशीर्वाद। आणि पांडुरंग टोपा चव्हाण आणि वो भाऊ तर्फे सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवच। सेवा भाया सामकी मातार आशीर्वाद आणि आखल्या कार्यक्रम सुरुवात। वा। वेळ कमी छ, काम ज्यादा छ। हाव रे। कमी वेळेर माई जास्त रन कु हिय। फुल रन मार। ये हिशेबेर भजन हेवाळ छ। हाव। कारण का तो भजन आता बकळ आमेले छ। हाव, हाव। एक भजन बोलूचून कार्यक्रम थांबूचू। वा, वा। इला भजन केलागो। हाई जो बगीचा जो भरोच। बगीचा। वो भगवानेर हातेरो, भगवानरे हातेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। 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 आवटा तेरो तारो वावर। ओरे माई झुपा भिया झुपा नगर। निरगुणी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काम क्रोध मद मत्सर। वा भाई वा। बळद जुबर भिया वत बजी चार। हा, हा, हा। सेवा भाया लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। हाव, हाव, हाव। आणि भजन सामळताणी सुभाष कनीराम राठोड, वो हमार भाऊ तर्फे 51 रुपयार पारितोषिक आवछ। भेटी बद्दल धन्यवाद। जेला भजन केरो छ। काई हरी लगायो रे बाग बगीचा फूलेरो। वारे, वारे, वारे। लगायो रे बाग बगीचा फूलेरो। 21 स्वर्गे पा एक वाडी। उरपाटे पाजर ओन छानी। निरगुणी लगायो रे बाग बगीचा फूलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फूलेरो। 21 स्वर्गे पा एक वाडी। वा भाई वा। उरपाटे पाजर ओन छानी। वारे, वारे। सेवा भाया लगायो रे बाग बगीचा फूलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फूलेरो। 17वी वत छ रे सुंदर। वा भाई वा। वा पा लगा मेलो 72। वा भाई वा रे। काई हरी लगायो रे बाग बगीचा फूलेरो। वा भाई, वा भाई, वा। लगायो रे बाग बगीचा फूलेरो। हाव, हाव, हाव। केरी चालेनी मनेरी वात। से करेवाळो भोलेनाथ। आले देवाची ज्या मना। ते कोणाचे चालेना। अबो नामेशिवाय गती छेनी। हाव। संत को, करा रे करा रे बापनो साधन हरीचे। धनी करणी जे करू नका। कोनी काई? वा। असे प्रकारेरो खेळ। हाव। दी कडीरो भजन, टाइम हेतो आवगो छे। वा, वा। मावन मुरली वाळो हो, गोकुळेमा कररो चाळो। मावन मुरली वाळो हो, गोकुळेमा कररो चाळो रे। मावन मुरली वाळो रे, गोकुळेमा कररो चाळो। ए मावन मुरली वाळो रे, गोकुळेमा कररो चाळो। दही दूध लुणी खाये वाळो हो, गोकुळेमा कररो चाळो। दही दूध लुणी खाये वाळो हो, गोकुळेमा कररो चाळो रे। मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए धोळी धोळी गाडी वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो। धोळी धोळी गाडी वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो रे। मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। मारी गंगाना धोबे वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो। अरे! मारी गंगाना धोबे वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो रे। मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए नारेरी नारी करे वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो। अरे! नारेरी नारी करे वाळो हो, सेवा भाया पवारा वाळो हो। मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। ए मुरली वाळो, गोकुळेमा कररो चाळो। हाव, हाव, हाव। सांगितले काम करावे सेवके। वा। स्वामी धर्म स्वामी जाणे। जाणे। हुई हुई सेवा याडी चरणी अर्पण करू छु। आणि मारे कार्यक्रम जालू छु। यूट्यूब चॅनल घोर झनकार गोदावरी नगरी आणि हमारा अंकुश राठोड सुंदर माई गोपीनाथ महाराज के गामोगाम जिल्हा तालुकार माई आबाल टोकरो वते ताणी पुछायावळो तो उपकार छ, धन्यवाद छ। तो माबे।